कोन ए भौजी कहिथे ते रे? हाँ, मैं हा कहां तो बोचकू नहीं तो। मार हमरे मार के मार भग भग करत हो। कभू माई लोगन नहीं देखो का? मार मैं हा, मैं हा करत हा। अई देखे दाई, तोर गाँव के लइका मन ला ये दे। तोला कहत हंव वो। अई रमोतिन, अरो रमोतिन। नहीं चिन्हत बापरी, काला गोठियाबे हो। अउ तोर काय रे? मोबाइल ला धर के फोटो खींचत हा। मैं तो तोर मौसी हों रे चुचरू। कइसे कइसे लइका आ गई मैं हा। चल बहिनी, कतेक ला गोठियाबे हो। माई लोगन के काम ला माई लोगन मन जानथन हो, सब काम बुता पड़े रहिथे। एमन का जानी, मोबाइल ला धर के मार फोटो खींचत बगर बगर। चल बहिनी, सब काम बुता करबो हो। सीताराम दीदी मन ला। अतेक झन आबो कम से भगवान के नाम ले म का कमी हे गा? सीताराम दीदी, भैया मन ला राम राम गो। पाछू डहर भांटो मन ला राम राम। कहाँ हे मोर भांटो? भेजू तुहर बहिनी ला। भांटो का त होय का? एकेच मतलब हे, मोर बाई मतलब तुहर बहिनी, हे नी? फेर आहा, का बोली, का भाखा हे। एक एक बोली अइसे लगथे जइसे मउहा चुहत। एक एक बात अइसे लगथे जइसे रसगुल्ला खा। आहा, का बोली हे, का भाखा हे, अइसे लगथे जइसे कुंवार म कुतिया नरिया। मोर बाई सहिन बाई, ये दुनिया म बाई नहीं होई संगवारी। मैं घर में जात नहीं हो रहा, एला खा लो जी। मैं भात नहीं मांगे रहा, चटनी लिहू जी। अइसे आगू आगू मोर बोलत रहिथे। फेर चल, 12 बज गे, घर डहर जाना चाहिए। का हे, महू गांव बड़े जन मंडल कहात लगे, समारू गौटिया। गांव के सियानी करत करत ई डहर टाइम पास हो जाथे। घर डहर जाहूं, खाहूं पीहूं, तेकर बाद फेर ए डहर बिल में भराहूं, ठीक हे? ए रमौती, ए रमौती, देखे, काली जवार चाय पत्ती अउ शक्कर लाग मड़ाए हंव। अब कतका डबका पियत इहां खुशबू आत हे। आह, बार बार समझाए हंव, चाय नो हे चरू जहरिया, अउ दुनिया परे हे चक्कर म, साधे साध म चाय पीबो, पूंजी सिराही सक्खर म। फेर ये आदमी मानने वाला नहीं हे। ए रमौती, कहाँ हो गया? मार बरोबर बरोबर नरियावत हस। त मैं तोर सन बने सुरी लगा गोठियात हंव, तोर का कट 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 हे वो? कट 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 का? वो दे दुवार ला बहरात हंव, गली ते चिल्लावत हे रमोतिन, रमोतिन कहिके। अतेक आँखी नहीं दिखे तो? सियान आदमी भाई नहीं देख पा रहे। हाँ, अतेक मार चालीसा नहीं लग गे हे। सियान होवत हस। ला चूरी चूरी दे खाहूं। हाय, आगे मोर नंगरिया नांगर ला ढील के, एकर बर रांध के रखे मैं ताते तात, चला दूं तो भीतरी में। खाय ल मांगत हे। कइसे कर करे, कर करे? 7 बछर हो गे संगवारी होल बिहाव करके लाय। आज ले ये सुरी लगा गोठियाय नी सीखिस। ए, 7 बछर, 7 बछर, 7 बछर नहीं था। ए, यहाँ सब। हाँ, अउ वो तीन जाल। ये कमा कमा के सबो हमर जांगर ह टूटत हे बहिनी, एक ठो बनिहार के, भूतिहार के। का हमला सब नहीं लागत होही का, बता बोला? त कमाबे नहीं, कोन कमाही? हाँ, त हम जे दिन बिहाव करके लाएन, ते दिन तोर बाप ला बोलेन, हमर घर में 12 एकड़ जमीन हे, तोर बेटी हन के कमाही अउ हन के खाही, अउ हफ्ता मोला हम दू लौड़ी झड़काबो किके। हाँ, तो मार खार बतवा मैं यहाँ। काबर नहीं मारबो, शरीर पुकपुकी हो जाही। कोन दवाई सूजी लगवाही जी? हाँ, मारत हे लौठी में, तेकर श्रीधाम दूसर आवो। ये तो मोरे कृपा हे। मोरे कृपा हे, तो रसा सोचना नहीं तो। अरे हमला सब नहीं लगत हे का, बता भला? संवाद में खड़े हो तो का सब हो? अई वो दे पटेल पारा के छोटे बहू देख ले बपरी ला। कैसे कर दे? मोर ले पाछू आ हे, मार अपने कमा कमा के गोड़ में, हाथ में, नरी में, सबो म पहिर डाले हे। हम आज तक नाक के मुंदरी नहीं पहिरे बहिनी, काला बता। कते माई लोगन मन नाक में मुंदरी पहिरत होही कथंव। अई तो कभू ले आज तुम जानो कामे पहिरथे तेला। त माई लोगन के जाता तो ओतको समझदारी नहीं हे। समझदारी नहीं हे कहाँ? का शौक ला पूरा करे हस, का शौक ला पूरा करे हस? 7-7 साल तो हो गे। ते लबारी मत मारे कर वो। बिहनिया का हे, आते सान मोला एकदम कइसे लगथे जी? मैं कहे खाते अंडा रोल बद बद ले लगती तहाने जी। चल भाई जी, के कर अंडा रोल बनवाए हा बेरा म। हैं? अइसे मोर संगवारी मन ह खाना बनात रहत हे, मैं जा का कहाथे, मैं जलेबी खाए के शौक लगत हे, मैं काबर ला लाए रहे कि जा बाजार ले जलेबी लाए। एक झन अउ बोलिस, भात परोसा दी त कहा, कांदा मिलथे का तुंहर गांव गा जी? काबर गोठिया जी के काबर जा कांदा ला, अउ काला ला भाई? दुनिया भर के मत गोठिया बता, फोस फोसहा, फोस फोसहा कांदा ला खवाते बहिनी, इसने मोर देहे आही बता भला। त का यहा काम हे बहिनी? हाँ, हम कमाथन खाथन। तें नी खाबे त मैं थोरे खाहूं। ए, कब के कहात हों एला? चुंदी झरत हे जी, तेल ला दे, तेल ला दे कहिके। कितना लबारी मारथे यार ये। का लबारी मारत मैं यार? का लबारी मारत मैं? वो दे मौसी जानत हे। 7 साल हो गे तोर घर में आए। शुरू शुरू म आए रहंव त मार मोर चुंदी हा पूरा गली बहरत रहय। तो मौसी के चाल ला नहीं जानत हंव? हाँ, मौसी के चाल ला जानत हंव। वो मौसी वाले आहा। अउ लबारी देखे का? ये माई लोगन मन की नहीं, बाकी मन तो नहीं, एकरे चाल ज्यादा बिगड़े। हाँ। मैं एकर चक्कर में पूरा माई लोगन ला बदनाम नहीं करंव। का हो गे तेमे? कालीच भर बाजार ले दू ठन डब्बा में तेल लाए। एक ठन हा निंदा नासा के खेत में छिटवाबे के, एक ठन ला मुड़ी खरे लगा लेबे, बाढ़ही चुंदी अइसे के। झूठ बोल के लबारी मत मारे कर। अउ तेल लाए रहितिस बहिनी, ते देख मोर चुंदी ठुक ठुक ले हो गे, नकली चुंदी लगा। का बात हे? कते बेर जेठ ससुर बइठे, थोरको लिहाज नइ हे तोला, गिजगिजही। का हो गे तेमे? ढाक मुड़ी ला। ले, ये दे। ए, हमर दुख ला गोठियात हस तेमे। तोर दुख के चक्कर में साले मोर फीलिंग खराब हो जाथे। फीलिंग खराब हो तो। अब ते कते तेल ला लगा दे रहे हस? ते कते तेल ला देस मोला? सफेद ढक्कन वाले जोन रिहिस ना, खेत में छिटवाबे के निंदा नाशक। अई? करिया ढक्कन लगा दे कहे रहेंव। बने नहीं बताते, मुछर्रा नहीं तो। त इसने पूछते नहीं वो। साला पूछूं मैं, मैं तो सफेद ढक्कन लगा हूँ। अच्छा होते बिनौरी में घलो नहीं लगाए। ऊ झर जाती, सो जैसे खड़े रहते। खाली तमाशा, तमाशा, शौक हे शौक, शौक हे शौक। तो शौक लगी तो शौक लगत कहा थी। असल बात बोलत हंव मैं तोला, ठीक हे? का ये शौक, शौक की किधर? मैं तोरो शौक पूरा करूं, फेर पहिली मोर शौक पूरा कर। अई, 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 ये लाज नहीं लगे वो? अई, कोल तोर का शौक पूरा नहीं करों मैं, हाँ? रमोतिन भूख लागत हे कहिथा त गरमे गरम रांध के देथों। उंगासी लागत हे कहिथा त कथरी चद्दर ला जठाथों। अउ का शौक पूरा करों तोर? अतेक शौक पूरा नहीं होथे ना, ला ले जा दू चार झन ला धर के। हाँ, लाहूं, मैं तो आज बिहनिया देखत हंव। ते पाछू तीन छे लगे मोर। ओ, ते हंसा तो गिजगिजा नहीं तो। यहाँ एक झन ला पालक दम नहीं हे, चार झन ला आथे। पोसबो, पोसबो। पोसबो करत हस। बात बतात हस ते इहाँ। हाँ? अउ शौक, शौक की का, अपन का, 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 का बताए, मोला कहीं शौक नहीं लगत होही। का शौक लगे तोला? खा खा के मोटा था साले, हम झेलाटी हो गए हन इहाँ। तहूं खाए कर, पिए कर। ए तो मोर ले पाछू बिहाव होइस हे, देख भिखू भाई का आंगन वाले के। हाँ? ओकर भाई 6 महीना में लइका हो गे यार। तो लाज नहीं लगे? के 6 महीना में लइका होइस हे मैं? होथे ना, 1 महीना धर के लाई सतमासिया नहीं होय का? हो भी सकथे, भिखू का आदत खराब हे। भिखू का आदत खराब हे। ए देख ने, इही गांव के बात हे। सरपंच हा, हाँ, ततका बेर गली में ओला, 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 के लइका ल खेलात रहिस। अई? मैं केहेंव, कइसे बहुत खुश हस रे भाई, इसी के। तब बताइस, ए तो मोर लइका आहे, तेला मैं हा आंगनबाड़ी में जाके लाहूं किस। अब पूछेंव तो बताइस रे भाई, उही हा कि लइका हा 2.5 किलो के हे। अई, अई। कहीं नहीं, सरपंच के भाई अइसे झिटी मुंह हावे हे, फाफा काड़ी कर। तेन ह जब 2.5 किलो के लइका ल दे सकथे, ते सांगर मोगर हस, कम से कम 250 ग्राम ल दे यार। लाज नहीं लगे? दुनिया भर जानो मानो मोरे हाथ में ते लोग लइका ल मांगत हे। ए भगवान चिन्ही दे दे रे बोतल, 1 किलो के लइका देबो। 1 किलो के लइका देबे, 1 किलो सब मिलाते हवस। भोगाए भारे। ए, त करहा संग गोठियाथस ते तो। तमाशा कराथस ते हमर। असल बाप के बेटी होबे। तब ते मोला 7 दिन के अंदर लइका दे। लाज नहीं लगे? के दे 7 दिन में लइका होत होही कि थमे हा? सब होथे। अउ सब होथे कि इतना कुछ तोरे बहिनी होय वही 7 दिन में लोग लइका ला। हाँ, होय हमर बहिनी, 7 दिन में लइका। आरुग बेसरम पड़ गे वो यहाँ। हाँ? सम्मार नी त मंगल, मंगल नी त बुधवार, बुधवार नी त बृहस्पत, बृहस्पत नी त सुकवार, सुकवार नी त शनिचर, शनिचर नी त इतवार। दुनिया साते दिन में लइका होत होही का हो? हाँ, भगवान तुही दिमाग दे, 7 दिन ल गिनत हे सप्ताह ला। ऐसे वैसे समझे हस? साले ऐसे तो समझही, जे आथे ते पूछत तोला इहाँ घर में हो तेला। का पूछथे तोला? अरे पटई तो आय रहिस हे। का कहत रहिस हो? अरे उल्टा हो गया का? हो गए, हो गए, रुक जा। काली मैं पहिरूँ लुगरा, एला ते पहिर लेबे। नहीं बनही? पूछत रहिस समारू कहाँ हे कहिके। का कहत रहिस हे? समारू कहाँ हे कहत रहिस हे? अच्छा, हाँ, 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 हाँ। समारू कोन हे वो? अरे तोरे नाम हे का जी? हाँ, हाँ, मैं तोर भाई हँव पगलिया राखी। कैसा नाक ला ऊपर करके वो बेशरम टाइप के तोरे नाम हे का जी? ले छुट्टी मुट्टी तोरे नाम ले ले परो समारू कहिके। क्या बात है? गरियावँव का रे? मारे बर तो गतर चलथे, मारे बर गतर चलथे तो। कते कोई मारे के शौक लगथे ना, ए ले मार ले। मैं का कर गे, का कर डारेंव मौसी हो। मैं छर्रा सन बिहाव करके मर गेंव। ऐसे टाइप के दबा के रखथँव अपन बाई ल मैं। हाँ, दबा के रखत हस, घुरघुरा नहीं तो। मोर इज्जत घलो नहीं करे यार, आदमी के चार समाज में ते कंदरगिरी देख करो, इज्जत मुड़ी में चढ़ा दे, फुलकी में दिया बारत हस। गिजगिजही नहीं तो सबो बात ला छोड़, ला चूरी सेव दे मैं खाहूँ। तोला भूख लगत हे ना, ते रांध ले खा ले। हम जा रही हैं तरिया कोती। क्या बताऊं मैं, तुम जाओ आते। अरे सबो कपड़ा लत्ता मारे ते धोए जात हों जी, अउ कुछ नहीं जात हों मैं। तुम जल्दी प्रस्थान करो प्रिय। हाँ, भूंजी मछली रांधे हों, खा लेबे निकाल के। मैं खा लूँ माता, आधा तोर मुंह देखथों पेट भर जाथे मोर। बहुत पछतात हों यार, बिकट पछतात हों अइसन बाई सन बिहाव कर। फेर अब पछताए क्या होत हे जब चिड़िया चुचर दिस खेत। जय शंकर, जय शंकर। हरे राम, हरे राम। जय शिव शंकर काशी में, अउ पाप कटे तुहर बदमाशी में। जय शंकर, जय शंकर। जय जलाराम महादेव, जय शंकर, जय शंकर। कहाँ रेंगत हो दाऊ? अच्छा हे, बढ़िया हे गा। जय हो दाऊ दयाल गौटिया के अंगना म भोलेनाथ सदा भंडार भरे बरती करे, सदा रक्षा करे। अउ जेखर तबियत खराब होय तेला अस्पताल में लेके भर्ती करे। जय शंकर, जय शंकर। कहाँ गा मंडल? ए मंडल, नहीं हस का गो? पाँव परत।